अहम खबर से आपको आगाह करने की डेरा इस्माइल खान में इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशन किया गया है, जिसके बाद खबर ये सामने आई है कि 27 दहशतगर्द हलाक कर दिए गए हैं। बताते चलें आपको कि डेरा इस्माइल खान में इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशन किया गया है, जिसके नतीजे में 27 दहशतगर्द हलाक कर दिए गए हैं और इस कार्रवाई के दौरान 27 दहशतगर्द हलाक किए गए हैं। ISPR का बताना है कि इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशन था जिसमें ये कार्रवाई की गई और इस ऑपरेशन की मुकम्मल तौर पर निगरानी ISPR की जानिब से की गई थी और जिसके बाद अब ये खबर सामने आई है कि 27 दहशतगर्द हलाक किए जा चुके हैं। सरदार हमीद से दीगर तफसीलात जान लेते हैं। जी सरदार हमीद। जी बिल्कुल, ये बहुत ही सेंसिटिव और हसास ऑपरेशन था। दहशतगर्दों के बारे में इतलात थी कि उनकी सरगर्मियाँ जो है वो DI खान में, डेरा इस्माइल खान में जारी हैं, तो जिसके पेश नज़र मुख्तलिफ कार्रवाइयाँ की गई दहशतगर्दों के खिलाफ। कुल 27 दहशतगर्द जो है वो उनको हलाक किया जा चुका है। दहशतगर्दों की मौजूदगी की इतला पर जनरल एरिया जो था वहाँ पे इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशन किया गया और इस दौरान जो है ऑपरेशन के दौरान दहशतगर्दों के ठिकाने को तबाह कर दिया गया और 17 दहशतगर्दों को जन्नम हासिल किया गया। जबकि इसी तरह कराची में इंटेलिजेंस बुनियाद पर एक और ऑपरेशन में अपने ही सिक्योरिटी फोर्सेज ने जो है वो दहशतगर्दों के ठिकाने को मौसर अंदाज में निशानदेही की उसकी और इसके नतीजे में 4 दहशतगर्दों को हलाक कर दिया गया। ताहम शदीद फायरिंग के तबादले के बाद जो बहादुर जवान थे, इसमें 2 बहादुर सिपाही जो थे वो लड़ते हुए जामे शहादत नोश कर गए हैं और मारे गए दहशतगर्द सिक्योरिटी फोर्सेज के खिलाफ दहशतगर्दी की मुतअद्दिद कार्रवाइयों के साथ साथ मासूम शहरियों के कत्ल में सरगर्म थे। कार्रवाइयों के दौरान असलहा, गोला बारूद और धमाका खेज मवाद का एक बड़ा जखीरा भी कब्जे में ले लिया गया है और ISPR का ये कहना है कि 12 दिसंबर के शुरू में जैसे ही 6 दहशतगर्दों के ग्रुप ने इलाके में जो है दरबन का इलाका है वहाँ पे सिक्योरिटी फोर्सेज की चौकी पर हमला किया और चौकी में दाखिल होने की कोशिश की, जिसको मौसर तरीके में से सिक्योरिटी फोर्सेज जो पहले से ही अलर्ट थी उन्होंने नाकाम बनाया और जिसके बाद दहशतगर्दों ने बारूद से एक भरी हुई एक गाड़ी जो थी वो चौकी से टकरा दी, जिसके बाद खुदकुश हमला किया गया और इसके नतीजे में धमाकों के नतीजे में जो है इमारत गिर गई और मुतअद्दिद हलाकतें हुई हैं। 23 बहादुर सिपाही जो है बताया जा रहा है कि वो भी इसमें शहीद हुए हैं और बड़ा ऑपरेशन था, जबकि तमाम 6 दहशतगर्द जो थे उसमें भी वो हलाक किए जा चुके हैं और इलाके में मौजूद किसी भी दूसरे दहशतगर्द के खिलाफ कार्रवाई के लिए जो है इस वक्त भी ऑपरेशन जारी है और ISPR का ये कहना है कि पाकिस्तान के सिक्योरिटी फोर्सेज मुल्क से दहशतगर्दी की लानत को ख़त्म करने के लिए पुरअज़्म है और हमारे जो जवान हैं, जो सिपाही हैं, उनकी ऐसी कुर्बानियाँ इस अज़म को मज़ीद मजबूत कर रही हैं। जी सरदार हमीद साथ ही मौजूद रहिएगा। ब्रिगेडियर रिटायर्ड अहमद सईद मिन्हास भी इस वक्त हमें ज्वाइन कर चुके हैं। बहुत शुक्रिया ब्रिगेडियर साहब वक्त देने के लिए। इस वक्त ISPR की जानिब से एक बहुत ज़बरदस्त किस्म की कार्रवाई की गई है जिसमें 27 दहशतगर्द हलाक हुए हैं। आप इस कार्रवाई को कैसा देखते हैं और ये कितनी अहम है कि हम उन दहशतगर्दों को काबू पाने के लिए स्ट्रैटेजीज बनाएं जो कि हमारे मुल्क और कौम के लिए बहुत नुकसानदेह साबित हो रहे हैं? जी बिल्कुल ऐसे ही है। पाकिस्तान आर्मी और दूसरी जो लॉ इन्फोर्समेंट एजेंसीज हैं वो अपनी जानों की कुर्बानियां देते हुए मुल्क को, कौम को जो है कि अमन की और चैन की नींद जो है वो मुहैया करने के लिए अपनी जानों की कुर्बानियां हमेशा से देते आए और देते चले आएंगे जब तक ये टेररिज्म का जो अफरियत है उसको जो है मुकम्मल तौर पर उसको तहस नहस न कर दिया जाए। इसमें कोई शक नहीं है कि 27 के करीब दहशतगर्दों को पिछले तकरीबन 24 घंटों में हलाक किया गया है, लेकिन उनकी तरफ से भी कार्रवाई हुई है जो दरबन DI खान के इलाके में हुई है, जिसमें हमें भी थोड़ा जानी नुकसान उठाना पड़ा क्योंकि एक गाड़ी ने वहाँ पे अपने आप को एक्सप्लोड किया है जिसमें जवानों की बैरिक्स थी, तो उसमें कुछ शहादतों की खबरें आ रही हैं, लेकिन ये सब शहादतें हम लेते रहेंगे अपने सीनों पे जब तक पाकिस्तान के जो है वो पाकिस्तान से ये जो अफरियत है टेररिज्म का ख़त्म नहीं हो जाता। इस सिलसिले में जो पैगाम पाकिस्तान एक फतवा दिया गया था उलमा की जानिब से, वो वाज़ेह तौर पर इस बात को बताता है कि जो दहशतगर्दी है वो किसी सूरत भी इस्लाम के उसके मुसाबकत नहीं रखती और इसमें मारे जाने वाले जो हैं वो जहन्नम में जाते हैं और वो जहन्नम का ईंधन बनते हैं। इसके साथ साथ मैं ये भी बताऊं कि अब जो ये टेररिस्ट अटैक ये दोबारा से कुछ थोड़ी सी स्लीपर सेल ने सर उठाना शुरू किया है, उनके ताने बाने दोबारा जाके बदकिस्मती से अफगानिस्तान से मिल रहे हैं, तो अब इसको हर सूरत में हमें इसको
پیچھا کرنے کی ضرورت ہے اور پاکستان اپنے دفاع کا جو حق ہے وہ محفوظ رکھتا ہے. ہماری بھرپور امن کی کوششوں کے باوجود افغانستان کی جو پوری گورنمنٹ ہے اس طرح سے رسپونڈ نہیں کر رہی ہے, اور وہ تحریک طالبان پاکستان اور جو دوسرے تحریک جہاد پاکستان کے نام سے ایک خود ساختہ جو بنائی گئی ہیں ایک آرگنائزیشنز, ان کو وہ اپنے اسٹریٹجک ایسٹ سمجھتے ہیں. انڈیا کا انفلوئنس جو ہے افغانستان کے اندر خاطر خواہ نظر آ رہا ہے, اور ان کے گائے بگائے وہ وہاں پہ اپنی انویسٹمنٹ بھی کر رہے ہیں اور ساتھ اپنے اسٹریٹجک انٹرسٹ کو بھی پاکستان کے اندر دہشت گردی پھیلا کے اس کو مکمل کر رہے ہیں. تو یہ پاکستان نے بڑی واضح طور پہ ثبوت ان کو دیے ہیں. میں کب تک اس کا انتظار کرنا ہے, یہ عسکری اور جو ہماری سیاسی قیادت ہے اس کے اوپر ڈیپینڈ کرتا ہے کہ ہم نے امن کو کتنا موقع دینا ہے. لیکن اس طرح کے مواقع اور اس طرح کے دہشت گردوں کی بڑی تعداد میں ہلاکت جو ہونا ہے یا سیٹلڈ ایریا کے اندر ان کو اس طرح سے سر اٹھانا, یہ تشویشناک ہے. اور میں سمجھتا ہوں کہ اس میں پوری قوم ہول آف سوسائٹی کو رسپونڈ کرنے کی ضرورت ہے. دو کے بھی جتنی انٹیلیجنس بیس آپریشنز ہو رہے ہیں اس میں جو جتنی ابتدائی معلومات ہوتی ہیں ٹیررسٹ کے متعلق وہ لوکلز خود دیتے ہیں, لیکن پھر بھی یہ کچھ کسی نہ کسی طریقے کے ساتھ یہ آ رہے ہیں, اور ان کی موٹیویشن کا ایک واضح جو ان کی موٹیویشن ہے وہ ہماری جو ملٹری کوڈز ہیں جو ہم نے انہی کی طرح کے جو دہشت گرد تھے ان کو سزا دینے کے لیے بنائی تھی. اس میں جب ان کو سزا کا خوف نہیں ہوگا تو پھر وہ اس قسم کی حرکتیں کریں گے. لیکن چاہے چلیں ہمارے جوڈیشری جس طرح سمجھتی ہے وہ بہتر سمجھتی ہوگی شاید, لیکن اس سے اگر قوم کا امن جو ہے یہ امن و امان کے حالات پیچیدہ ہوتے ہیں تو میرے خیال میں جو ہمارے سپریم کورٹ ہے اس کو بھی سوچنا چاہیے کہ اس طرح کے کورٹس کا ہونا شاید بہت ضروری ہے تاکہ آپ تیزی کے ساتھ ان خلاف جو ہے وہ انصاف کر سکیں اور ان کو تکمیل تک ان کو پہنچائیں. ادروائز اگر کوئی ڈیٹرنس نہیں ہوگی سزا کی تو پھر اس طرح کے واقعات جو ہیں پاکستان میں ہوتے رہیں گے اور دہشت گرد جو ہے وہ سر اٹھانے کی کوشش کریں گے. تو میں امید کرتا ہوں کہ انشاءاللہ تعالی جب تک پاکستان آرمی کا ایک بھی سولجر زندہ ہے انشاءاللہ تعالی ہم ان دہشت گردوں کو دوبارہ قدم جمانے نہیں دیں گے انشاءاللہ. یقیناً یہ ایک بہت ہی تشویشناک صورتحال ہے. بریگیڈیئر صاحب, ہمارے نمائندے سردار حمید بھی ہمارے ساتھ موجود ہے. سردار حمید, دوبارہ سے تفصیلات سے آگاہ کیجیے گا. 27 دہشت گردوں کے ہلاک ہونے کی اطلاعات ہیں. کتنے پولیس کے اور فوجی اہلکار ہیں جن کی شہادت کی خبر سامنے آئی ہے؟ جی بالکل, ڈی آئی خان میں جو تفصیلات سامنے آ رہی ہیں آئی ایس پی آر کے مطابق ایک بہت بڑا آپریشن تھا. سیکورٹی فورسز کو دہشت گردوں کی سرگرمیاں نظر آئی ہیں اور اس کے دوران جو ہے سیکورٹی فورسز الرٹ ہوئی ہیں اور انہوں نے پورے علاقے کو جو ہے کارڈن کر کے ان دہشت گردوں کے خلاف ایک بڑا آپریشن لانچ کیا اور اس آپریشن کے نتیجے میں بڑے پیمانے پر دہشت گرد 27 دہشت گرد جو تھے ان کو ہلاک کیا جا چکا ہے. اور ان دہشت گردوں نے جو ہے مختلف علاقوں سے نکل کر جو ہے مختلف کاروائیاں ان کی دیکھنے میں آئی. آئی ایس پی آر کے مطابق جو دہشت گرد تھے کل 27 جو تھے وہ ان کو ہلاک کیا گیا پہلے مرحلے میں. دہشت گردوں کی موجودگی کی اطلاع پر در اندازہ کا جو علاقہ ہے وہاں پہ انٹیلیجنس بیسڈ آپریشن کیا گیا اور آپریشن کے دوران دہشت گردوں کے ٹھکانے کو تباہ کیا گیا اور 17 دہشت گرد اس ٹھکانے میں موجود تھے جو واصل جہنم ہوئے ہیں. اور اس کے ساتھ ساتھ کراچی کا جو علاقہ ہے وہاں پہ انٹیلیجنس اطلاعات پر ایک اور آپریشن کیا گیا جس میں سیکورٹی فورسز نے دہشت گردوں کے ٹھکانے کو مؤثر انداز سے نشانہ بنایا اور اس کے نتیجے میں 4 دہشت گردوں کو اس میں ہلاک کیا گیا. جبکہ اسی طرح شدید فائرنگ کا جو تبادلہ ہوا ہے دہشت گردوں اور سیکورٹی فورسز کے درمیان اس دوران قوم کے 2 بہادر بیٹوں نے جو ہے جامع شہادت نوش کیا. جبکہ اس کے علاوہ بھی جو قوم کے بہادر بیٹے ہیں جنہوں نے دہشت گردی کا مقابلہ کیا ڈٹ کر, اور اس دوران تقریباً جو تعداد بتائی جا رہی ہے آئی ایس پی آر کی جانب سے جو کنفرم کی گئی ہے اس کے مطابق جو یہ تعداد تھی وہ کافی زیادہ ہے. اور لیکن چونکہ دہشت گردوں کو بڑے پیمانے پر نقصان پہنچایا گیا ہے اور دہشت گردوں کی تعداد جو بتائی جا رہی ہے سردار حمید سعدی موجود رہیے گا. اس وقت ہمارے ساتھ سعید منہا صاحب بھی موجود ہیں. سعید صاحب, جس طرح ابھی ہم دیکھ رہے ہیں کہ ہمارے جو شہداء ہیں, جو ہمارے فوجی جوان ہیں اور جتنے بھی ہمارے سیکیورٹی کے اہلکار ہیں ان کو اپنی جانوں کی قربانی دینی پڑتی ہے ملک کے لیے, اپنے امن کو قائم کرنے کے لیے, اور اس سے قبل بھی اس قسم کے کئی ایسے واقعات ہوتے رہے ہیں. تو کوئی مربوط حکمت عملی اپنانی چاہیے, جیسے کہ ہم نے پہلے دیکھا تھا کہ آرمی پبلک اسکول کا سانحہ ہوا, پھر اس کے بعد بہت زیادہ اسٹرکٹنس دکھائی گئی, اور ابھی بھی ہم دیکھ رہے ہیں کہ افغان جو شہری ہیں ان کے ملکوں کو واپسی کی جا رہی ہے. لیکن ان سب کے علاوہ جو ہمارے ہمسائے ہیں جیسے کہ بھارت اور افغانستان, اس میں بہت زیادہ ہمارے دہشت گردی یہاں سے بہت زیادہ آتی ہے. تو کوئی مربوط حکمت عملی ہونی چاہیے.
अफसोसनाक ये खबर इस वक्त सामने आई है जिसमें DI खान में इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशन हुआ है और इसमें 27 दहशतगर्द हलाक और 25 फौजी जवान भी शहीद हो चुके हैं। सरदार हमीद, जो अब तक तादाद सामने आ चुकी है फौजी जवानों के शहीद होने की, वो 25 हो चुकी है। जी बिल्कुल, 23 जो थे वो एक ऑपरेशन जो किया गया जिनमें 6 दहशतगर्दों के जो ठिकाने को निशाना बनाया गया, वहाँ पे फायरिंग का शदीद तबादला हुआ दहशतगर्दों से, लेकिन सिक्योरिटी फोर्सेज ने जो है इस हमले को चूंकि नाकाम बनाया और 23 बहादुर जवान जो थे उन्होंने जाम शहादत नोश किया, जबकि इसी तरह दो जो दहशतगर्दों का मुकाबला करते हुए 2 पाक फौज के जो जवान थे वो एक दूसरे ऑपरेशन में वो शहीद हुए हैं। और ये मजमूई तादाद की बात की जाए तो ये 25 के करीब बनती है। 25 जो मादरे वतन पर जो नौजवान हैं वो कुर्बान हुए हैं और उन्होंने अपनी जान देकर जो है वो ये हमले नाकाम बनाए। वरना ये अगर हमले कामयाब हो जाते तो बड़े पैमाने पर आम पब्लिक का भी और सिक्योरिटी फोर्सेज का नुकसान होता है, लेकिन दहशतगर्दों का भरपूर तोड़ किया गया और इनको नाकाम बनाने की तमाम मुमकिन कोशिशें सिक्योरिटी फोर्सेज की जानिब से अमल में लाई गई और एक बड़ा ऑपरेशन किया गया। और ऑपरेशन के बाद अब तकरीबन बताया जा रहा है ISPR की जानिब से कि इलाके को क्लियर कर दिया गया है, लेकिन सर्च ऑपरेशन जो है इलाके में अभी भी जारी है। सिक्योरिटी फोर्सेज तमाम इलाके को सर्च कर रही हैं क्योंकि दहशतगर्दों के अगर कोई यहाँ पे दीगर जो साथी अगर मौजूद हों तो उनके खिलाफ कार्रवाई हो सके, उसके लिए इलाके में सर्च ऑपरेशन इस वक्त जारी है। जी अच्छा, सरदार हमीद साथ ही मौजूद रहिएगा। नाजरीन को एक बार फिर से अपडेट करते चलेंगे। डेरा इस्माइल खान में मुख्तलिफ कार्रवाइयों के दौरान 27 दहशतगर्द हलाक कर दिए गए, जबकि इसके अलावा जो अफसोसनाक सूरत हाल इस वक्त सामने आई है वो ये है कि 25 के करीब फौजी जवान भी शहीद हो गए हैं। आपको आगाह करें कि इंटेलिजेंस बेस्ड कार्रवाई की गई है दरांदाज़े में, जिसके बाद दहशतगर्दों के कब्जे से असलहा और गोला बारूद भी बरामद हुआ है। इससे कबल दहशतगर्दों की जानिब से पुलिस चौकी पर जो बारूद भरी गाड़ी थी वो टकराई गई थी, जिसके नतीजे में इमारत गिरने की वजह से ये इतनी शहादतें हुई हैं। फायरिंग भी की गई थी और उसके बाद ये कशीदा सूरत हाल थी जिसका हमारे बहादुर जवानों ने बहुत जमाबर्दी से मुकाबला किया और मुख्तलिफ कार्रवाइयों में 27 दहशतगर्दों को जहन्नुम वासिल कर दिया गया है। आपको आगाह करें कि DI खान में इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशन हुआ है, जिसमें आपको आगाह करें कि मुख्तलिफ कार्रवाइयाँ की गई हैं और इन मुख्तलिफ कार्रवाइयों के दौरान 27 दहशतगर्द हलाक किए जा चुके हैं। दहशतगर्द शहरियों और सिक्योरिटी फोर्सेस पर हमले में मुलव्विस थे। ISPR का बताना यह है कि ये ऑपरेशन इंटेलिजेंस बेस्ड कार्रवाई पर किया गया था। दहशतगर्दों के कब्जे से असलहा और गोला बारूद भी बरामद हुआ है। बताते चलें आपको कि दहशतगर्दों ने दरामदान में सिक्योरिटी फोर्सेस की चौकी पर हमला किया था और इसके बाद सिक्योरिटी फोर्सेस की जानिब से भी इनको जहन्नुम वासिल करने की कोशिश की गई और बिलाखिर 27 के करीब दहशतगर्दों को हलाक कर दिया गया। दहशतगर्दों ने बारूद से भरी गाड़ी को चौकी से टकराया था। दहशतगर्दों की जानिब से ये इस किस्म की मज़मूम कार्रवाई की गई थी, जिसके बाद बहादुरी से लड़ते हुए 25 फौजी जवान शहीद हो गए। अफसोसनाक बात यह है कि 25 फौजी जवान भी इस कार्रवाई में शहीद हो चुके हैं और ये ऑपरेशन जो किया गया था इसके नतीजे में मुकम्मल तौर पर दहशतगर्दों का ठिकाना जो है वो तबाह कर दिया गया है। सरदार हमीद हमारे साथ मौजूद है। सरदार हमीद, एक बार फिर से आपसे जानना चाहेंगे कि दहशतगर्दों की जानिब से किस तरीके से हमला किया गया और जो हमारे फौजी जवान शहीद हुए हैं इनकी शहादत की वजूहात क्या रही हैं और ये ऑपरेशन किस तरह से हुआ है? जी, इस हवाले से जो ISPR की जानिब से जो बताया गया है कि 11 और 12 दिसंबर की दरमियानी रात का ये वक्त था कि जिला जो डेरा इस्माइल खान है वहाँ पे दहशतगर्दों की गैर मामूली सरगर्मियाँ देखने में आई, जिसमें मुख्तलिफ कार्रवाइयों के दौरान जो है मजमूई तौर पर 27 दहशतगर्दों को हलाक किया जा चुका है। तो ये दहशतगर्द जो थे इनकी मौजूदगी की इतला जो इंटेलिजेंस इतलात थी और जनरल एरिया जो इलाका है द्राजंदा का, वहाँ पे ये इंटेलिजेंस बेस्ड पहला ऑपरेशन हुआ और इस ऑपरेशन के दौरान जो है दहशतगर्दों के ठिकाने को तबाह कर दिया गया और 17 साथ ही मौजूद रहिएगा। इस वक्त वजीर दाखिला ब्रिगेडियर हारिस नवाज भी हमारे साथ मौजूद हैं। हारिस नवाज साहब, अभी हम देख रहे हैं कि दहशतगर्दों की जानिब से हमला किया गया जिसमें 27 दहशतगर्दों को तो हलाक कर दिया गया है ISPR की जानिब से, लेकिन अफसोसनाक बात यह है कि हमारे 25 फौजी जवान भी इसमें शहीद हो गए। देखिए, ये एक बहुत बड़ा ऑपरेशन था जिसके अंदर ये ऑपरेशन किया गया है, लेकिन मेरे ख्याल में जिस तरीके से उन्होंने कोशिश की, आप ये देखें कि वो तमाम के तमाम मार दी गई, क्योंकि इनिशिएटिव हमेशा टेररिस्ट के पास होता है।
اس کے ساتھ جتنے یہ لوگ مارے گئے ہیں یہ دیکھیں گے کس طریقے سے مارے گئے ہیں، اور اس کے بعد آئندہ کے لیے ایک سبق مل گیا کہ اب جب بھی آئیں گے تو ہمارے لوگ تیار ہوں گے ان کو کرنے کے لیے۔ اس طرح سے یہ بہت ہی کامیاب آپریشن رہا ہے۔ اس کے بعد جو انیشیٹو ان کے پاس تھا انہوں نے آگے دھماکے کیے، اس کے بعد جو ہم نے کامیابی حاصل کی ہے بہت دیکھنی چاہیے، اور یہ پتہ چل گیا کہ فوج نے تہیہ کیا ہوگا کہ ہم نے ملک سے ٹیررزم ختم کرنی ہے، ہمارا جتنا نقصان ہوگا اس سے ہم زیادہ حوصلہ لیتے ہیں کہ ہم نے اس سے اچھے آپریشن کرنے ہیں، اس لیے یہ بہت ضروری چیز ہوتی ہے۔ اچھا بریگیڈیئر صاحب، جس طرح ابھی ہم دیکھ رہے ہیں کہ جو پاکستان کی جانب سے حکمت عملی اپنائی جا رہی ہے، جتنے بھی افغانی ہیں ان کو ان کے وطن واپس بھیجا جا رہا ہے، تو یہ ایک بہت بڑا قدم ہے، کیونکہ ہم یہ دیکھتے ہیں کہ جو پاکستان میں دہشت گردی ہوتی ہے وہ ہمارے ہمسایوں کی جانب سے زیادہ تر وہیں سے ہوتی ہے، جیسے کہ افغانستان اور بھارت۔ یہ بالکل یہ صرف شک نہیں ہے، اسی لیے ہم نے غیر ملکی تارکین وطن کو واپس بھیج رہے ہیں، کیونکہ یہ بہت بڑی بریڈنگ پلیس ہے، یہاں سے یہ چھپ کے یہیں سہولت کاری کرتے ہیں، یہ آپریشن کرتے ہیں، تو جب یہ غیر ملکی تارکین چلے جائیں گے تو میرے خیال میں 50-60% جو ہے نا کرائم ریٹ ختم ہو جائے گا۔ ایک تو یہ سیکنڈ کہ یہ جتنے بھی ہمارے جوان شہید ہوتے ہیں آپریشن میں، اس سے ہمیں اور زیادہ حوصلہ ملتا ہے کہ ہم اپنے شہیدوں کو بدلہ بھی لیں گے اور ملک سے دہشت گردی کو ختم کریں گے۔ یہ سب ان دہشت گردوں کا اور ان دہشت گردانہ کارروائیوں کا مکمل طور پر قلعہ کما کرنے کے لیے کیا مربوط حکمت عملی اپنائی جا سکتی ہے؟ کیونکہ جس طرح سے ابھی آج یہ ہم دیکھ رہے ہیں کہ فوجی چوکی پر حملہ ہوا، اسی طرح KPK کی اگر بات کی جائے تو وہاں پر سیکیورٹی اہلکاروں پر گاہے بگاہے روزانہ کی بنیاد پر حملے ہوتے ہیں۔